Happy new year 2025। तो हमन ह कुल मिला के 12 नंबर हवन, मतलब 12 आदमी हन। महिला मंडली मन ना पूरा पहुंचे हुए हे, पूरा होड़ लगे हे, खीर पूड़ी खाए आयोजन करे गे। ये देखो पूरा पूरी बनत हे, पेट भर गया ना, पेट भर गया। 2024 ह जावत हे बेचारा हा, अउ 2025 साल में कुकरी मुर्गी खाए जाथे, त हमन पारा के सब भाई मन ह मिलके। तो चलो जय जोहार संगवारी हो, सबसे पहली ना आप मन ला ना नया साल 2025 के ना गाड़ा गाड़ा बधाई हे। देखो हमर गांव में ना कइसे खीर पूड़ी बनत हे, हमर हेम कुमार भाई पूरा पूड़ी बनात हे, ओ तरफ गोविंद भाई, दुलेश्वर भाई, संजय भाई पूरा ना पूड़ी उड़ी के वितरण करत हे लोग लइका मन ला। तो आप मन ना हमर ना चैनल में बने रहो अंतिम तक, और आप मन ला ना ये वीडियो पसंद आही आज के, तो आप मन सेन गुरुजी व्लॉग ला बिल्कुल ना सब्सक्राइब कर दो, वीडियो ला लाइक कर दो, शेयर कर दो। चलो आप मन देखो, इकर से बातचीत घलो कराबो। ये देखो, पूरा ना बांटत। ये देखो ना, पूरा हमर गांव के ना पूरा महफिल में उमड़ गे। नोनी मन ह ना पूरा पूड़ी उड़ी बनात हे, देखो। नहीं मेरा। ये देखो, डॉक्टर साहब घलो पहुंच गे। डॉक्टर साहब ना खीर पूड़ी खात हे नया साल के उपलक्ष्य। ये तरफ देखो ना, पूरा महिला मंडली मन पहुंच गे। महिला मंडली मन ना पूरा पहुंचे हुए हे, पूरा होड़ लगे हे खीर पूड़ी खाए बर। ये आप मन देख सकते हो। थोड़ा देर अभी तो भीड़ कम लगत हे, थोड़ा देर बाद ना देखना भीड़ बहुत ज्यादा हो जाए, पूरा भीड़ बढ़ने वाला। खीर पूड़ी के वितरण ना हमर गणपति जो समिति हे, हर साल गणपति रखथे और लक्ष्मी रखथे, और समिति के द्वारा ना नया साल 2025 के उपलक्ष्य में आयोजन करे गे। ये देखो पूरा पूड़ी उड़ी बनत हे। हैप्पी न्यू ईयर कहा, हैप्पी न्यू ईयर। 2025 तो कहा। तो जय जोहार संगवारी हो। 2024 ह जावत हे बेचारा हा, अउ 2025 आवत हे खुशी के मारे। हैं, त मैं आप मन ला बतात हूँ कि सब झन ह नया साल में कुकरी मुर्गी खाए जाथे। त हमन पारा के सब भाई मन ह मिलके ये बात ला सोचेन कि सब झन कुकरी मुर्गी खाए जाथे। त मैं ह बतात हूँ कि हमन ह ये खीर वीर बना देथन, त सब पारा के मन खा ली, मोर भतीजी मन घलो खा ली। त ये सोच के ना हमन ना सब पारा में, ग्राम चिंगली रवन पारा में ये सोचेन कि हमन हा खीर पूड़ी बनाबो, त सबो दाई दीदी, भाई बहिनी, सब लइका लोग, सबो झन खा ली कहिके। त हमन यही सोच के ना ये दे खीर पूड़ी बांटत हन और ये नया साल के उपलब्धि में सब खुशियां मनात हन। तो धन्यवाद संगवारी हो, यही हमर कार्य है। धन्यवाद। तो आवो संगवारी हो, ये हमर ग्राम चिंगली रवन पारा में एकदम गरम गरम पूड़ी और खीर हमन ह बना के खवात हन लइका मन ला सब। 2024 जावत हे अउ 2025 आवत हे, तेकर उपलक्ष्य में हमन ह पूरा जतका भी बन सके ओतका ला खवाए के कोशिश करत हन हमन ह। हमन ह हर साल अलग-अलग नाना प्रकार के कुछ न कुछ देथन, त ए साल सोचेन कि हमन ह लइका मन ला अउ सियान मन ला, सबो झन ला कुछ मीठा मीठा खवाए के कोशिश करत हन। आज के हमन के, ये हमर बड़े भाई, हमर सबसे बड़े भाई हरे हमर ह, अउ गणेश मनाथन भी, लक्ष्मी मनाथन, वो भी अच्छा अच्छा कार्यक्रम होथे, देखे भी हो यूट्यूब ला। तो ये हमर बड़े अध्यक्ष भाई हमर ह, अउ हमर ये संजय भाई हे जे, यहू एकदम हमर घड़ी से अच्छा अच्छा काम करथे भाई हमर, बहुत अच्छा सहयोग देथे। अउ हमन ह कुल मिला के 12 नंबर हवन, मतलब 12 आदमी हन, 12 आदमी, जेमे हमर सब्बो संगवारी मन साथ देथे, सब्बो झन के में लगे हे 10-10 रुपया, 50 रुपया, जैसे भी अपन करिस हे सहयोग, सब झन हमन ह सहयोग मांगे हन अउ ये काम ला हमन ह करत हन। आप मन ला अच्छा लगिस होही त ये अपन हमर राकेश सेन भैया हे, ओकर यूट्यूब ला लाइक कर दू अउ अच्छा से सब्सक्राइब भी कर दू। मैं बोले नहीं आ भाई हो, अब अतके मन बोल रहे। ये देख, सब हमर दाई मन ह, दीदी मन सब आवत हे, सब मीठा मीठा खावे। देखो, सब उपाय मन ह टोटल आवत हे। Happy new year 2025, 2025, happy new year 2025। चलो ठीक है संगवारी, ये साल अच्छा अच्छा आप मन के दिन आवे अउ दिन बने बने बीते। ठीक है, धन्यवाद। ए, देखो लइका मन कैसे ना खीर पूरी खा के एकदम मस्ती करत हे, पेट भर गया ना, पेट भर गया। ये तरफ देखो ना, पूरा ना वितरण करे काम करत भाई साहब मन, बहुत अच्छा लगता है। जब पूरा गांव भर मिल के ना, पूरा समिति वाले मिल के ऐसे टाइप के सेलिब्रेशन करते हैं। नया साल हो या कोई पावन पर्व कोई भी हो, बहुत अच्छा लगता है। एकदम मस्ती करत हे, एकदम मस्ती करत हे। ठीक है संगवारी हो, उम्मीद है ना आप मन ला वीडियो पसंद है और पसंद है तो हमारे सेन गुरुजी ब्लॉग चैनल को सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो और शेयर जरूर कर दो। फेमस हो गए। देखो, ये भी यूट्यूब चलाता है, मयंक वर्मा। चलो फिर ना मिलथन एक इंटरेस्टिंग वीडियो के साथ, तब तक के लिए आप लोग नमस्कार।